संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हेवे संझा के बेरा, अउ आज मैं हा हावव बहुत दिन बाद घर में संगवारी हो, अउ घर में हावव त मैं हा अभी बनावत हव संझा बेरा के भात साग। संगवारी हो, देख सकत हो, भात हा चूर के पसा डरे हवव। अउ आज ना बहुत लेट हो गइस आगी बारे बर, त हमन हा आगी नी बारेन संगवारी हो, गैस में बनावत हन। देख सकत हो, गैस में आगी जला के, आगी में ही बरात हन, लेकिन चूल्हा में ना बार के गैस में, है ना, गैस में रांधत हवन एदे। त देख सकत हो संगवारी हो, अभी मैं ह टमाटर ला भूंजत हवं। अउ का साग रांधत हवं? मैं ह रांधत हवं आज भांटा, जो कि सादा सादा जो लुटू भांटा रहिथे ना, उसने बनात हवं संगवारी हो। कोन कोन ला सादा भांटा के भुंजिया पसंद हे, ते मन बताहू कमेंट करके। मोला इसने तलाए रहिथे ते ज्यादा अच्छा लगथे। त संगवारी हो, रोज रोज भाभी रांधे, त मैं सोचे हों कि आज घर में हों त मैं रांध लेथों कहिके, है ना। वैसे मोला ज्यादा रांधे ल नहीं आय संगवारी हो मैं, लेकिन जब भी घर में रथों ना तो रांधे के कोशिश करथों, है ना। तो ए संगवारी हो, देखो अभी टमाटर ह भुंजावत हवय, टमाटर ह भुंजाही, ओकर बाद एमे भांटा ला डालबो, है ना। तो कोन कोन ला अच्छा लगथे लुटू भांटा ह, तेला बताहू कमेंट करके। लुटू भांटा यानी जो सादा सादा भांटा रहिथे ना, ओला हमर डहार हमन लुटू भांटा कहिथन। आप मन का कहिथो, तेला बताहू कमेंट करके।